अरे कब ले जाइए भैया, अरे कब ले जाइए बाबू, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। अरे कब ले जाइए भैया, अरे कब ले जाइए बाबू, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। देश के कोने कोने में मचल बा आज तहलका, पहिले के सब केहू समझत रहले हल्का फुल्का। देश के कोने कोने में मचल बा आज तहलका, पहिले के समझत रहले हल्का फुल्का। खोजले पे मिलल नाही एकर दवाई, कब ले जाई भैया, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। अरे कब ले जाइए भैया, कब ले जाइए बाबू, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। लॉकडाउन से बढ़त भैया देश में बेरोजगारी, अब है नाही कौनो देशवा कइले बा तैयारी। लॉकडाउन में बढ़त भैया देशवा में बेरोजगारी, अब ले नाही कौनो देशवा कइले बा तैयारी। अरे लइकन के देखे खातिर जो है बुढ़िया माई, कब ले जाई ए भैया, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। अरे कब ले जाइए भैया, कब ले जाइए बाबू, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। गाड़ी घोड़ा बंद हो गवा, मर गए सबका मतिया। केहू केहू भैया समझ न पावे आइल कौन विपतिया। हर गाड़ी घोड़ा बंद हो गवा, मर गए सबका मतिया। केहू भैया ई समझ न पौले से आइल कौन विपतिया। कबीर रमेश कहीं अमरजीत से बिगड़ल जाता बतिया। अरे कवने विमानवा से आई है दवाई, कब ले जाई भैया, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई। अरे कब ले जाइए भैया, कब ले जाइए बाबू, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई ई कोरोना कहबे मारी, कब ले जाई।